चली आज एगो शीतला माता के कथा सुनाओ तनी। कथा अच्छा लगे तो लाइक करम, चैनल के सब्सक्राइब करम। एगो गांव में एगो बुढ़िया माई रहली, तो उनकर दूगो बेटा रहेलो आ दूगो पतोह रहेलो आ पति ना रहलन। तो बुढ़िया माई रहली तो खूब शीतला माता के भक्त रहली। सुत के उठ के मने रोज मने पूजा करस, सांझे सुबेरे मन को उहे काम रहे। आ उनकर एगो बड़की पतोह रहे तो उनकर मने कोहल ना सुने। आ बड़की पतोह तनी बदमाश रहे तो माने ना। तो शीतला माता एक दिन ध्यान उनकरा सपना में वैली कि हम एगो खेत में नीचा जमीन में गड़ल बानी, हमरा के निकाल के आ तू मंदिर बनवा दो। अब तो बुढ़ियो सपना में सुनली तो अपना दोनों बेटा पतोह से कहली। तो बड़का बेटा आ छोटका बेटा छोटकी पतोह तो मनल। छोटका बेटा पतोह कहला कि हम निकाल ले, निकाल के मंदिर बनाए। बाकी बड़की पतोह रहे वो कहे कि माने वो मनबे ना करे कि सपना में देख लली तो इनकरा हो गए। आ वो खेत रहे जमींदार के। बड़का लड़का गए आ मालिक कहला कि मालिक रौर जन खेत हमनी के रोपा तनी सन, वो खेत में शीतला माता के मूर्ति गड़ल बा। हमर माँ मने सपना में देखले बारी आ कहा तारी के निकाल के ओकरा के मंदिर बनावे के। तो जमींदार के तो पत्नी जन मेहरारू रहे तो हम तो कहती है कि हाँ निकाल के मंदिर बनी। बाकी जमींदार कहत रहन कि ना बनी। अब यही में हो गल झगड़ा। पत्नी उनकर मेहरारू कहस कि बनी, मर्द कहस कि ना बनी। आ बुढ़ियो के छोटका बेटा आ बड़का बेटा आ उनका छोटकी पतोह मने उतिया रहलन सन बनावे खातिर। जमींदार केतनो रोकते रह गइलन। छोटका बेटा कहलक हमके भले नगर से निकाल दीहन तो निकाल दीहन, बाकी हम निकाल के रहे। तो लड़का आ पतोह हुनकर राते रात मूर्ति निकाल देलन सन। जमीन से खुदाई क के आ मूर्ति निकल गल और सारा गांव के लोग आके देखे लागल, खड़ा हो गए। जमींदार के डरे तो केहू बोलत नहीं खे, गांव के लोग चाहे केहू। और जमींदार के मेहरारू कहत कि हाँ है जब मंदिर के स्थापना होई। और जमींदार कहत कि ना होई। तो शीतला माता उनका इतना कष्ट देली माने जमींदार के लंगड़े लगलन, उनका चल ना होखे। तेहू पऊ ना मानस। लास्ट में तो बनल मंदिर। अब बुढ़ियों के बेटा मिल के बनौलक लो। जमींदार साहब गइलन तो ढहत ढिमला तो गइलन मंदिर पर चढ़स तो ढिमला जास। जब सीढ़ी के मंदिर पर चढ़स तब ढिमला जास। तब बुढ़ियो शीतला माता से विनती कैली कि हे शीतला माता रौरा माफ कर दी। जमींदार साहब हई इहे के हमनी के जमीन जोते नी से बोए नी से खानी सन, रौरा यहाँ के माफ कर दी। तो शीतला माता फिर बुढ़ियों के विनती सुनानी तो जमींदार के माफ कर देनी। उनको गोड़ हाथ लंगर हो गए रहे। तो जमींदार के हाथ गोड़ निमन हो गए चले लगलन। आ जाके बुढ़ियों के गोड़ पर गिर गइलन, शीतला माता के गोड़ पर गिर गइलन। कहलन कि हम ना बुझाइल, हमरा से गलती हो गल। यही जी कथा समाप्त। कथा अच्छा लगे तो लाइक करम, चैनल के सब्सक्राइब करम।